हमन परमेश्वर के इकलौता आशा हवन, लोग मन तक पहुँचे के। आप पूछहू, मैं लोग मन के आशा कैसे हो सकथौं? बाइबल म लिखे है, आप म मसीह महिमा के आशा है। वो आपके महिमा के आशा नो है, फिर भुइयां ऊपर ओकर महिमा होए के आशा है। यदि लोग मन गिरजा नहीं आथे, वो बाइबल नहीं पढ़थे, ओकर परमेश्वर संग संबंध नहीं होथे, ओकर से ये अपेक्षा कैसे कर सकथो कि वो जाने कि मसीह कैसे है? जब तक वो मसीह ला उ लोग मन द्वारा चमकत नहीं देखही, जेकर ओकर संग संबंध है। यीशु तेकर सेती नहीं मरिस ताकि हमन हफ्ता में एक घाव गिरजा जाएन अउ घर लौट के दुनिया के दूसर लोग मन के जैसे बन जाएन अउ सोचेन कि हमन अपन साप्ताहिक कर्तव्य पूरा करे हन। मैं कहूँ, यीशु तेकर सेती नहीं मरिस ताकि हमन सब सप्ताह में एक दिन गिरजा जा सकेन। मैं सच कहूँ, अउ कृपया, कृपया ओकर गलत मतलब झन निकालो जे मैं कहत हूँ। मैं आप ला नियमित गिरजा जाए बर प्रोत्साहित करत हूँ। आप ला एक ठन बने स्थानीय गिरजा के हिस्सा बनना है। फिर गिरजा जाए बर अतका अहमियत झन देव, मानो गिरजा जाए से आपके उद्धार हो जाही। ई ऐसे है कि मैं गिरजा जावत हूँ, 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 जाके गैराज में बैठ जाओ तो गाड़ी नहीं बन जाहूँ। तेकर सेती जरूरी नो है गिरजा जाए से हमन मसीही बन जाथन भाई, कोई जरूरी नहीं है। आमीन। तेकर सेती जरूरी है हमन हिसाब लेन, ई कहे के बने तरीका है। हमन ला ई बात के लेखा लेल चाही कि हमर व्यक्तिगत जीवन उ लोग मन ला कैसे प्रभावित करथे, जेकर हमन संपर्क में आथन, जेकर संपर्क में हमन आथन। दोबारा कहूँ, हमन सबो झन ला लेखा लेल चाही, गिरजा के हाजिरी नहीं, या के बाइबल में कतेक वचन रेखांकित करे हों, फिर हमन ला लेखा लेल चाही कि कैसे हमर जीवन, हमर आचरण, हमर जीवन ले मिले वाले फल लोग मन ला प्रभावित करथे। हमर कार्यस्थल ऊपर, हमर स्कूल मा, हमर मोहल्ला मा, हमर अपन पहिचान के लोग मन ऊपर सकारात्मक असर होना बड़ जरूरी है। अउ चाहे उ तब कहेल सही होथे जे हमन ला कहेल चाही, जब हमन ला कहे के जरूरत होए। मोर मतलब अपन पहिचान के सब लोग मन के आगू प्रचार करना नइ है। सच ई है कि मैं एकर राय नहीं देवत हूँ, काबर कि बड़ घाव लोग मन उ सुनेल नहीं चाहत होथे। यदि आप घर आके खाली प्रचार, प्रचार, प्रचार करहू, लोग मन आपसे दूर भाग जाही। फिर यदि आप लगातार, सबो झन कहो, लगातार, देखो, निरंतर करना जरूरी है, काबर कि एक घाव उ करे से कुछु नहीं होथे। फिर यदि आप लगातार मसीही जीवन जीहू, मया म चलहू, आत्मा के फल ला प्रदर्शित करहू, ई जरूरी है, काबर कि ते ओला फल द्वारा जानहू, ते ओला फल द्वारा जानहू। मया, आनंद, शांति, धीरज, भलाई, दया, कोमलता, सज्जनता, विनम्रता, आत्मसंयम। यदि उ हमन ला लगातार जीवन जीते देखही, कहो लगातार, देखो, जारी रखना है, काबर कि लोग मन, फिर मैं एक घाव ऐसे करे रहे हूँ, फिर सुरता रखो, एकर कोनो मदद नहीं है। देखो, लोग मन के जीवन में बड़ बड़ समस्या है, और बड़ झन ह 30, 40, 50 बरस पाप म रहत है, गुजारे है, और ओकर मन म समस्या है, उ पूरी तरह ले भावना द्वारा प्रेरित है, और ओकर सामने प्रचार करे के कोई लाभ नहीं होथे। ओला एकर से बदतर महसूस करे में कोनो फायदा नहीं, जैसे कि वो पहली महसूस करत है। फिर यदि दुनिया में जाके अंधियारा जगह के लगातार प्रकाश बनबो, लगातार, चलो भाई, आप ला करेल होही, यदि हमन उ निरंतर करेन। जब हमन इच्छा होए अउ जब इच्छा ना होए, जब हमर जीवन में कुछ बने बात चलत होए, जब हमर जीवन में समस्या होए, जब हमन जेकर करा हमन प्रचार करे के कोशिश करेन, हमर संग बने होए, अउ जब उ हमर संग बने ना होए, एक घाव फेर निरंतर कहो, यदि दुनिया में जाके निरंतर ओकर करा जीवन जिए, तो ये संभव है कि उ ओला कोनो सकारात्मक तरीका से प्रभावित झन करे भाई, अउ आप ला ओमे बड़ा आनंद मिलही घलोक। यदि आप रोज सुबह आचरण पहिर के अपन घर ले निकलहू, आप पूछहू, आखिर हमन आचरण कैसे पहिरथो भाई? कैसे आचरण पहिरथो, बताओ मोला। 1 कुलसिया 3:1-2 म कहे है, पृथ्वी के नहीं, फिर स्वर्गीय वस्तु ऊपर ध्यान लगावव। आगू वचन 12 म कहे, अउ ऐसे आचरण धारण करो, जेकर से परमेश्वर के ख्याति बढ़े। हमन सही आचरण ला कैसे धारण करथन? हमन सुबह जागे पर सबो दिन अपन बारे म नहीं सोचथन, मोर का होही, ऐसे नहीं सोचथन, मोर का होही, मोर का होही। आप उ लोग मन के बारे म झन सोचो, जेकर से आप नाराज हो, अउ सबो के जेकर से आप कठोरता ले निपटहू। यदि उ नहीं सुधरही, आप सुबह प्रार्थना करत बखत परमेश्वर ला 20 ठन काम के सूची झन देवो, जो ओला चाही कि आप ला दे। नहीं, मैं रोबोट नहीं करे वाले हों, नहीं, बिल्कुल। रोबोट ला भुला देव। नहीं, मैं रोबोट के जिकर घलोक नहीं कर सकथों भाई। अइसे भारत म घलोक होथे, अफ्रीका में लोग मन चिल्लाथे। आप ला एक ठन भाषा अंतर करे वाले मन ला मोर अनुसरण करत देखे ल चाही। वो एक ठन भारतीय इंसान रहिस, जे रोबोट करे के कोशिश करत रहिस। अइसे देखो, आगू शायद मोला रोबोट करे के प्रेरणा मिल जाए। फिर पहली आचरण कैसे पहरथो, आचरण, अउ मैं आचरण पहरथो सुबह उठ के, जब मैं परमेश्वर संग समय बितावत हों, ओला बतावत हों, ओला मोर कतके जरूरत है, अउ यदि उ मोर मदद नहीं करही, तो मैं घर ले बाहर जाके अपन ला पूरा मूरख साबित कर जाहूँ, काबर कि हमर पवित्रता के बने योजना होथे, जब तक हमन गोर भुइयां ऊपर नहीं रखथन। यदि परमेश्वर के आसरा नहीं लेथन, मदद नहीं लेथन, तेकर सेती हमन ला दुनिया म अइसे आचरण करे ल चाही, जैसे यीशु हमन ला सिखावत हे। कर्तव्य आचरण बड़ जरूरी है। मैं आज आपसे दायित्व के बारे में घलोक बात करूं। कुछ मसीही कर्तव्य होथे। दायित्व आपसे अइसे शब्द नहीं है, जे आजकल लोग मन ला बड़ मयारू है। लोग मन सुन के कहिथे कि का कहत हो आप, अपन दायित्व करो। आप देखो कि बाइबल हमन ला अपन दायित्व निभाए के बारे में बड़ कुछु कहत हे। कुछु काम है जे हमन ला करे ल चाही, चाहे हमर उ करे के इच्छा होए या ना होए, तेकर सेती कि उ हमर कर्तव्य है, हमन उ करथन। हमर कर्तव्य अपन दुश्मन ला माफ करना, दुश्मन ला माफ करना। भाई, माफ करो ओला। मसीही होए के तौर ऊपर आपके कर्तव्य है कि उ करो, और परमेश्वर पहली आप ला माफ करके ए सिखाथे। परमेश्वर हमन ला माफ करथे, आशा करथे हमर द्वारा दूसर तक प्रवाहित होए। ई समय है भाई कि हमन अब बड़े हो जावन अउ परमेश्वर के काम ला शुरू करें। तेकर सेती मोर अपन दिल में अतका उत्साह है, ओकर से प्रचार करत हों, मया ले, मया ले ही करथों। काबर कि मानथों दुनिया बड़ निराशाजनक स्थिति में हो गए है और मैं नहीं समझथों कि हमन ये समझथन भी कि समाज में हालात कतका ज्यादा निराशाजनक है। कुछ बरस म अइसे पतन देखे हंव कि मोला ये सोच के घबराहट होथे कि आगू 20 बरस म दुनिया कइसे बन जाही। यदि यीशु देर करे, मोर मतलब बड़ अकन नौजवान मोला कहिथे, मोला अक्सर कहिथे कि पता नहीं हमन ला बच्चा चाही या नहीं, पता नहीं मैं अइसे दुनिया में बच्चा लायल चाहूँ कि नहीं लायल चाहूँ, जइसे मैं आज जीवत हूँ। हमन ला अइसे सोचे के जरूरत नो हे। हमन ला कहल चाही, मैं अपन बच्चा मन ला पवित्र तौर तरीका सिखाहूँ, ओला कि खाली अपन बर झन जियो। बताओ, हमन अइसे कइसे कर सकथन? यीशु ह कहिस, यदि मोर चेला बनेल चाहत हो, अपन ला भुला देवव, अपन ला भुला देवव, अपन ला छोड़ देवव, अपन स्वार्थ ला, अउ उ सब चीज मन भुला देवव जे तोला चाही। अपन क्रूस ला उठाओ अउ मोर पाछू आओ। हमन जे क्रूस उठाथन, उ खाली हादसे अउ दुख नो है, फिर अपन ऊपर ले ध्यान हटाना घलोक है, अउ देखना है कि आप आज कोनो बर कैसे आशीष बन सकथो। जब आप अइसने करथो, तो पता है का होथे? आप ला अइसे आशीष मिलथे कि आप सहन नहीं कर सकथो। हमर तरीका गलत होथे, हमन आशीष पाए के कोशिश करत हन। हमन ला आशीष बनेल चाही, ओकर बाद हमन ला आशीष मिलही। यकीनन यीशु हमन ला हमर से मुक्त कराए बर मरिस। अपन सब ले बड़े समस्या हवन हमन। आमीन। का कोनो है जे खुद ले तंग आ गे हे? आज सुबह मैं कहूँ, लोग मन बर अर्जी बांटत हो जे परमेश्वर बर काम करे ल चाहत हे। एकर ये मतलब नहीं आप ला जाके कोनो सेवकाई में काम करना है या आप ला बाइबल स्कूल में जाना है और आपके नाव के आगू फादर होयल चाही। फिर ई मतलब है आप जरूरी हो और आपके दुनिया में उही जरूरत है जिहाँ आप हो। कुछ लोग मन सोचत हे कि मैं इहाँ का करत हों, परमेश्वर ह आप ला उहाँ रखे है ताकि आप चमक सको जिहाँ रोपे गए हो, आप उहाँ खिल सको। सच ई अतका जरूरी नहीं कि आप कोती हो, यदि आप परमेश्वर ला खुद ला इस्तेमाल करे ल देहो जिहाँ हो, फिर यदि आपसे कहूँ अउ होए के अपेक्षा है, तो परमेश्वर अतका बड़े है कि आप ला उहाँ पहुँचा सकथे। मोला शायद दोबारा कहे ल चाही। मैं इहाँ का करत हों, इहाँ का करत हों? ई मोर योजना नहीं रिहिस। मैं इहाँ कैसे पहुँच गयो? मैं इहाँ खुश नहीं हो सकथों। हमन बड़ बदमिजाजी म चेहरा ला लटका के सब ले दुर्व्यवहार करथन, काबर कि हमन ला उ बने नहीं लगाथे जिहाँ हमन होथन। हमन ला उहाँ होना बने नहीं लगथे। भाई, मैं इहाँ का करत हों? परमेश्वर कृपया मोला दूसर नौकरी देवाओ, मैं अपन दफ्तर में इकलौता विश्वासी हूँ और ये बड़ कठिन है, मूर्खता है। मूर्खता झन करो भाई। बताओ, आप ऐसे नौकरी काबर छोड़ल चाहत हो जिहाँ आप अंधियारा जगह में इकलौता प्रकाश हो भाई? हमन का चाहत हन? कोनो ऐसे जगह जायल चाहत हन जिहाँ हमन ला आराम होए? लोग मन के मसीही मन के तौर ऊपर परिपक्व नइ होए के जरूरी कारण ई है कि ई अपन जीवन में कोनो असुविधा, दर्द या कष्ट नइ चाहत हे। हमन ई नतीजा ऊपर पहुंचथन कि लोग मन तेकर सेती दुनिया में जाके ओकर समर्थन नइ करथे, जे उ जानथे कि सही है, काबर कि अत्याचार नइ चाहत हे। वो ठुकराए जाय ल नइ चाहत हे, वो नइ चाहत हे कोनो ओकर मजाक उड़ाए, ओकर ऊपर हंसे या ओकर पीठ पाछू ओकर निंदा करेन। यीशु ला ठुकराए गिस, वो जीवित रिहिस। बाइबल कहिथे, "उ पत्थर जेला निर्माता मन ह ठुकराइस, उ मुख्य आधारशिला बन गिस।" ई मयारू है। यदि आप ठुकराए जाए बर तैयार हव, मसीह के साक्षी बने रहे बर, उ आपके पदोन्नति कर सकथे अउ आप ला ऊपर उठा सकथे भाई, अउ आप ला ठुकराए वाले लोग मन ह आपके सम्मान करथे। एक ठन पवित्र जीवन शैली खोजे बर हमन ला खुद ला बड़ अकन चीज ले अलग करे ल होही, अउ ओमे से एक है दुनिया के मानक। ओकर अलावा हमन ला परमेश्वर के वचन के अनुसार जिए के चुनाव करे ल चाही। हमन अपन दफ्तर में पवित्रता प्रदर्शित कर सकथन। हाल ही में मैं ह जॉन मैक्सवेल ले बातचीत करेन, जे एक ठन जाने माने मार्गदर्शन के विशेषज्ञ है। दफ्तर में मसीह के साक्षी होए के बारे में अउ ओकर ई कहना रहिस, सुनव। जॉन, मोर विचार ले बड़ अकन लोग मन बर बड़ कठिन होथे मसीह म अपन विश्वास ला प्रदर्शित करना अपन खुद के दफ्तर म। हव। उ मसीही दृष्टिकोण ले जानथे कि ओला गवाही देल चाही, दूसर लोग मन के परवाह करथे, नइ चाहथे बइठे रह के ओला हर प्रकार के गलती करत देखो। फेर दूसर डहार आप कोनो ला खवा सकथव, यदि उ भूखा ना होय, आप ला बुद्धिमानी ले लोग मन करा जायल चाही। अउ जानथव, आप मार्गदर्शन के शिक्षक हवव, अउ आप ना खाली बड़ अकन मसीही मन ले निपटथव, फेर आप व्यापार जगत म बड़ अकन व्यापारी मन ले निपटथव। मोला पता है, उ परिस्थिति में अपन विश्वास बांटे के बड़ तरीका विकसित करे हो, जेकर से हमन सीख सकथन। हमन ला बता, आप ह ए पक्ष म का सीखे हो? हव, ई सच है। अउ आप निसंदेह जानथव कि 25 बरस तक के एक ठन पादरी रहे हूँ अउ अपन लोग मन ला प्रोत्साहित करत हूँ कि वो अपन विश्वास ला बांटे, ओला वैसे करे ल सिखात हूँ। प्रचार करना, आत्मा बचाना, सब कुछ। फिर जब मैं ह प्रचार बंद करके व्यापार जगत म प्रवेश करे ल शुरू करे हूँ, अउ मैं ह ऐसे तेकर सेती करे हूँ, काबर कि व्यापारी मोर किताब खरीदत रिहिस, तेकर सेती वो मोला अपन संस्था म वक्तव्य दे बर बलात रिहिस। मैं अपन ला अनुपयुक्त समझत रहे हूँ, विशेष रूप ले जब मैं धर्महीन संप्रदाय ले संपर्क करे ल चाहत हूँ, काबर कि मोर दुनिया ओकर दुनिया ले अलग रिहिस। मोर बर वो चुनौतीपूर्ण रिहिस, अउ एक दू बरस तक वो कठिन रिहिस। फिर मैं ह एक ठन बात सीखे हूँ मसीही संप्रदाय म। मोर मतलब, जब आप दूसर करा बैठथव, बड़ बरस पहिली हमन जब पहली घांव मिलेन, आप मसीह हव अउ मैं घलोक हवंव, हमन मसीह के चेला हवन। उ संबंध तेकर हमर सेती पहिली ले होथे कि संबंध हमर रहिस, संबंध यीशु। हे। हाँ। यीशु ऊपर धर्महीन समाज में ऐसे नहीं होथे। अउ मैं ह ई जाने हवंव, मैं ह ई पाएंव कि यदि मोला ओकर से संबंध बनाना हे, त मोला सम्मान प्राप्त करे ल होही। हाँ, बिल्कुल। अउ मैं सम्मान कैसे पाऊँ? वो ऐसे कि उस संस्था म जाके ओला मार्गदर्शन के शिक्षा अउ सिद्धांत सिखावंव, जेकर से ओला ओकर कारोबार म मदद मिलही। मोर उद्देश्य ई नइ रिहिस कि परमेश्वर ले ओकर बारे में बात करंव, ओकर संग परमेश्वर के बारे में बात करंव। मोर उद्देश्य फिर ई रिहिस कि ओकर से संबंध बनावंव अउ सम्मान पावंव। अउ मेंह ई जानेंव कि यदि दोबारा जाके कुछु बने मार्गदर्शन के सिद्धांत अउ कारोबारिक विचार ले ओकर मदद करंव, अउ यदि वो ओकर से कुछु सीखे म सफल होही, तो ऐसे होही कि वो थोड़किन मोर करा आए लगही अउ हमन थोड़किन खुले ल शुरू करबो। बिल्कुल सही, बिल्कुल अउ हमर संबंध खिले लगही। अउ मेंह जे सीखेंव, वो बड़ सरल रिहिस। यदि आप ला नमक अउ प्रकाश बनना है अउ धर्महीन समाज ला प्रभावित करना है, त आप ला ई करना है कि सबले पहली ओला ई नहीं बताना है कि यीशु ओकर जीवन म का करे ल चाहत हे। आप ओकर सम्मान चाहत हव, तेकर सेती मैं लोग मन ले दफ्तर में हमेशा कहित हव कि बने से काम करो। हाँ, हाँ। न खाली बने से काम करो, फिर दूसर सबो ले बने करो। अपन काम बने ले करो अउ दूसर जैसे झन बनो। अउ फिर अचानक ही वो ध्यान दे लगही अउ आपके सम्मान करे लगही। आप ला असल पड़ोसी नहीं बनना है, अउ एक ठन बने पड़ोसी बनो। मैं ह ई जानेंव कि यदि हमन वो काम करबो जे हमन ला करे ल चाही, लोग मन ले सम्मान पाए बर, अउ मोला बने लगथे जब लोग मन कहिथे, "मोर सम्मान करो।" आप सम्मान मांग नहीं सकते हो, आप ला वो कमाना होथे। फिर जैसे हमन वो काम करथन जेकर से सम्मान होथे, ओकर बाद अचानक वो खुले लगथे अउ हमर म संबंध बनथे। मैं सोचता हूँ कि काश मैं ह ई थोड़किन ज्यादा समझे होतेंव जब मैं पादरी रहेंव, काबर कि मोर विचार ले बड़ घांव, बड़ जल्दबाजी करत रहेंव। मैं ह सीखे हूँ कि हमन ला समय लगाए बर घलोक तैयार रहेल चाही। अउ लोग मन के जीवन में बड़ घांव ओकर सामने प्रचार करे के बजाय मसीही जीवन के पात्र अउ सिद्धांत के अनुसार जीवन ला गुजार के बड़ जरूरी है। अउ ओकर कुछु समय बाद लोग मन ला पता चलथे कि आप अलग हो। मोर मतलब, यदि आप शांतिपूर्ण हो, आनंदमय हो, कोनो समस्या होए पर आप टूटथो नहीं, वो फर्क ला देखथन। अउ दान देथो, अउ आत्मा के फल द्वारा चलथो, कुछ समय बाद वो आपसे पूछे लगथे, अउ आपके आत्मविश्वास देख के ओला पता लग जाथे, अउ वो सीखथे कि आप मसीही हो, गिरजा जावत हो या जे भी करथो। ओकर बाद जल्दी ले, मैं नहीं जानथों, ओमे 1 बरस लगथे या फिर 2, मतलब कोनो व्यक्तिगत, करीबी, पारस्परिक अउ ऐसे संबंध नहीं, जिहाँ हमन अपन सबो बरस कोनो संग बितावत हो। मैं कोनो पड़ोसी या चुंदी स्टाइल करे वाले के बारे में कहत हूँ, या वो इंसान जे आपके गाड़ी में तेल बदलथे, या वो कोनो अउ हो सकथे। ई बात के बने उदाहरण बनाओ कि मसीही का होथे। मोर विचार ले हमर जीवन ला ओकर से ऊंचा प्रचार करे चाही, जतका मूल्य करत हन। जे लोग मन भूखा होथे, इहाँ फेर लिखे है, आप कोनो से परमेश्वर ले संबंध बनाए बर दबाव नहीं डाल सकथो। ये जरूरी है, आप ओकर बर उदाहरण बन सकथो, ओकर बाद वो ओकर इच्छा कर सकथे। वो फल के इच्छा करके जे वो आपके जीवन में देखथे। फेर मैं ऐसे लोग मन ला जानथों, जेकर से मोर जान पहचान ला 20 बरस हो गए रहिस, तब जाके मोर बर द्वार खुले रहिस, ओला मसीह तक ले जाए बर। फेर मोर पति ह सीखे रहिस, जब वो धर्महीन संप्रदाय में काम करत रहिस, हमर सेवकाई में जाए से पहली, कि यदि वो उही रहतिस जे वो रहिस, समझौता नहीं करतिस, बड़ ज्यादा धार्मिक नहीं बनतिस, अपन उसूल ले समझौता नहीं करतिस, जब ओकर जीवन में समस्या होतिस, वो हमेशा ओकर करा आतिस अउ कहतिस कि "डेव, मैं सोचत रहूं कि आप मोर से एकर बारे में बात करबो या मोर समस्या ला हल करबो या एमे मोर मदद करहूं।" फिर ओकर आचरण शब्द बर रद्दा बनाथे। अउ यदि आचरण नहीं बनाए, त हमला निसंदेह ये मौका नहीं मिलथे। मैं ह जाने हवं जॉयस, कि बड़ झन के वास्तव म परमेश्वर संग संबंध नहीं होथे, काबर कि ओकर मन परमेश्वर के गलत छवि होथे। तेकर सेती मोला जब भी मौका मिलथे, मैं ओकर से कहिथें कि का मैं आप ला बता सकता हूँ? वो जेला मैं तस्वीर समझता हूँ, एक असली तस्वीर, परमेश्वर के सही तस्वीर। बड़ झन परमेश्वर ला ऐसे समझथे, जब वो परमेश्वर संग संबंध बनाए के सोचथे, वो एक ठन सीढ़ी के बारे में सोचथे, अउ ई कि ओला उस सीढ़ी ऊपर चढ़ेल होही, अउ ओला ओकर बर काम करेल होही, अउ बने बनेल होही, कुछु काम करेल होही। हमन दोनों जानथन कि लोग मन काम द्वारा संबंध बनाएल चाहथे। जी हाँ, ई सही है। तेकर सेती ओला वो सीढ़ी प्राप्त करेल होथे या बड़ घांव ओला अनुभव होथे कि परमेश्वर बर दूर है, अउ एक ठन अड़चन है, कोनो दीवार या गेट है, अउ परमेश्वर तक बिल्कुल नहीं पहुंच सकथे। फिर भी मैं ये करथंव कि मैं देखथंव कि यदि मैं ओला शुभ समाचार तक ले जा सकंव, ओला यीशु देखा सकंव कि वो लोग मन के कदर करत रिहिस। ई तथ्य दिखाऊं कि कैसे ओला लोग मन के अतका परवाह रिहिस कि ओकर संग समय बितात रिहिस। हाँ, हाँ। यदि आप एकर बारे में सोचू, धार्मिक संप्रदाय ओकर से परेशान हो जात रिहिस, काबर कि वो हमेशा पापी मन के संगत में रहत रिहिस। अउ हमेशा कहतिस कि एक ठन डॉक्टर ला स्वस्थ लोग मन करा जाए के जरूरत नहीं, मोला रोगी मन करा जायल चाही। फिर मेंह देखे हवंव कि बड़ झन ला परमेश्वर के गलत छवि होथे। अउ एक घांव वो समझे लगथे कि परमेश्वर ओला बिना शर्त के मया करथे, अउ कि परमेश्वर ओला आश्चर्यजनक सौगात दियल चाहथे, अउ वो ऐसे वो तरीका द्वारा कर सकथे, जैसे आप ओकर से व्यवहार करत हो। कोनो ऐसे ला कहना कि परमेश्वर मया करथे, जे नहीं जानथे मया का है, वो ठीक लगथे। फिर यदि आप ओला परमेश्वर के मया दिखावत हो, मोर मतलब मैं हा कुछ जीवन ला अउ आश्चर्यकारी रूप ले बदलत देखे हूँ, कोनो बर सचमुच रहम के काम करके, जे हा ओकर से दुर्व्यवहार करे रिहिस अउ जानत रहेंव कि वो ओकर बिल्कुल हकदार नहीं रिहिस। जब मैं एक ठन नानचुक मसीही रहेंव, मैं सोचत रहेंव कि मोला लोग मन करा जाके ओकर परमेश्वर संग व्यक्तिगत संबंध के बारे में पूछे ल चाहे मुक्तिदाता स्वीकार करे, का मैं आप बर प्रार्थना करंव? जी हाँ, वो ऐसे रिहिस कि मोला वो प्रबलता मयारू है, वो एकर संग इच्छा करिस। जी हाँ, एमे कुछ गलत नहीं है, यदि मैं समझदार नहीं रहेंव। हाँ, बिल्कुल। मैं बुद्धिमान नहीं रहेंव जॉयस, बिल्कुल, बिल्कुल नहीं रिहिस। मोर मानो कुछ ऐसे रुख रिहिस जैसे कहिथे परमेश्वर मोला विश्वास नहीं कि आप में ये जीवन ऊपर काम करे के योग्यता है, तेकर सेती मैं आपके मदद करूं, अउ ओकर बाद आप आके सबो ठीक कर सकथव। ई बरस म मैं ही सीखे हवंव कि यदि मोर इच्छा होए बांटे के अउ मोर म चाय होए नमक अउ नमक आप कुछ समय तक लोग मन बर प्रार्थना अउ यदि मैं परमेश्वर ले लोग मन अउ मौका के मांग करहूं, त मोला मौका दीही। हव, बिल्कुल। अउ ओकर संग म मोला वैसे जिए देवो, अउ ओकर संग धैर्यवान बने देवो, अउ परमेश्वर ला करल देवो। बिल्कुल। अउ मैं बतायल चाहूँ कि वो करही, जब मैं ह मसीह डहार कोनो के अगुवाई करूँ, बिल्कुल अपन विश्वास बांटेंव अउ ओला परमेश्वर मिले। हाँ। मैं हर घांव ओकर से एक ठन सवाल करत रहेंव। मैं पूछत रहेंव, "मोला ये बतावव, का मैं आपके जीवन म आए वाले पहिली इंसान हवंव?" अउ लगभग हर घांव वो कहतिस, "नहीं, मैं आप ला अपन दाई के बारे में बतावत हंव, या मोर एक ठन बड़ दाई रिहिस, या मोर एक ठन पड़ोसन रिहिस।" अउ अचानक मोला अनुभव होथे कि परमेश्वर के राज्य के बड़ अकन लोग मन रिहिस, जे ओकर जीवन म काम करत रिहिस। फेर उ मैं रहेंव, जेला ओमन करा आके ई सौभाग्य मिलिस। हाँ, हिस्सा करो, जे तोला लगे कि परमेश्वर करवायल चाहत हे, ओ द्वार ले गुजरो, जे खोलत हे, अउ लोग मन संग धीरज रखो, ओकर बर प्रार्थना करो, तो ओकर उद्धार हो जाही। मैं एक सवाल पूछे ल चाहत हूँ, काबर कि बड़ लोग मन बर जरूरी है। मैं आश्वस्त करे ल चाहत हूँ, समय खत्म होए से पहली, आप कोनो ऐसे ला का सलाह देहू, जेला लगत हे कि ओकर ऊपर अत्याचार या दफ्तर में पक्षपात होवत हे, ओकर मसीही होए के कारण? वैसे सबसे पहली मोर विचार ले संभव है, मोर विचार ले जे समाज में हमन रहिथन, ऐसे अक्सर हो सकथे। अउ मोर विचार ले हमन ला वापस लौटना है यीशु के दूसर गा लागू करे वाले सिद्धांत डहार। यीशु ह कहिस कि हमन भाग्यशाली हवन, यदि हमन ऊपर अत्याचार होए। मैं जानता हूँ कि हमन ओकर बर अपन ला भाग्यशाली नहीं समझथन। फिर मैं सबले पहली ई कहूँ कि मोला हमेशा खुद ले पूछे ल चाही, का मोला अपन विश्वास बर सताए जावत हे? हाँ, ये बड़ बने बात हे। सताए जावत हे, काबर कि मैं एक ठन मूर्ख हवं। विश्वास संग निपटथों। जी। अउ आप मोर बात समझथव। फिर मैं एक ठन बात जरूर जानथव। मोर विचार ले हर मसीह ला कभू न कभू सताए जाथे अपन विश्वास के कारण। बड़ घाव ऐसे होइस, जब मैं ह लोग मन ला न बने चाहेंव, फिर ओकर बर सताए गिस, अउ मोला हमेशा लौट के जायल कहेल होथे, "परमेश्वर, मैं आप बर तैयार हवं, मैं सहर्ष हवं, मैं सहर्ष मसीह बर तैयार हवं।" फिर मोला समझदारी ले आश्वस्त करेल चाही कि ओमर व्यक्तित्व के कोनो अजीब बात नो हे, जे समस्या के कारण हे। अउ मैं समझ गे रहेंव मसीह के बात ला। दूर भविष्य के दृष्टिकोण, जेला ध्यान में रख के हमन ला काम करे जरूरी है, हमन अपन विश्वास ला सही तरीका ले बांटे ल सीखेन अपन दफ्तर में, काबर कि यदि आप बनथो बड़ बुरा रोब झाड़े वाले धार्मिक अउ लोग मन ऊपर जबरदस्ती अपन विचार थोपे के कोशिश करत हो, ओकर बाद आप ला सताए जाथे, तब शायद आप उही योग्य हवन, काबर कि उ बुद्धिमानी नो है। फिर यदि आप लोग मन ले सचमुच मया रखथो अउ वैसने रहिथो जे आप हव, अउ अपन जीवन के चुनाव के अनुसार जीथो, अउ लोग मन आप ला सताथे, बाइबल में लिखे हे, सही करे बर सताए जाना बने है, बजाय एकर कि कोनो ओहा कहिस कि कुछु गलत करे बर यदि आप सताए जावत हो, तो आप उही योग्य होथो। फिर यदि कुछ सही करे बर आप ला सताए जाए, त ई परमेश्वर ला बहुत भाथे। परमेश्वर ला नहीं भाथे कि आप कष्ट सहो, फिर ई कि आप उ दौरान बने रुख रखथो अउ परमेश्वर आप ला आके पक्का बचाथे। कोनो सवाल वो आपके जीवन में इंसाफ लाथे, आप ओमे से बने फल उत्पन्न होत देखहू। ये बात तो है पक्का। मोर विचार ले मैं ओकर बारे में ये आखिरी विचार बताहूँ कि मैं ह ई घलोक सीखे हवं कि हमन ला खाली परमेश्वर ऊपर विश्वास करना है। मैं बड़ घाव अपन विश्वास बांटथंव या शायद मोर ऊपर अत्याचार होए हे, त मोला खाली परमेश्वर ऊपर विश्वास करना है, मोला आश्वस्त करना है कि मोर रुख सही है। काबर कि मैं एक बात जानथंव, जब कोनो मोर विरुद्ध आथे अउ यदि मोर रुख गलत होए, तो ओला देख के ई कही कि तेकर सेती मैं मसीह नहीं थोड़किन देखो कैसे बर्ताव करत हे। हाँ। ई बिल्कुल, सो ई ओकर से अलग नहीं है, जैसे मैं हवं। अउ उही सब दोहराही। फिर मैं जाने हवं कि ई सचमुच बने हे कि मसीह कलीसिया म हमन अपन भूमिका निभाथन। परमेश्वर अद्भुत हे अउ ओकर पवित्र आत्मा जीवन ऊपर काम करथे, अउ जब वो चले जाथे, हमन चले जाथन अउ जुदा हो जाथन, तब ओकर बड़ सप्ताह, महीना अउ शायद बड़ बरस बाद घलोक ओकर गवाही ला सकथे। हाँ। वो साक्षी मन ला लेके। एक बात तय है, यदि हमन सचमुच चाहत हन कि लोग मन के मसीह डहर अगुवाई करेन अउ ओकर बारे में प्रार्थना करेन, परमेश्वर सही द्वार खोलाथे अउ हमर रद्दा में सही लोग मन ला लाथे। फिर हमन ला एकर डहार बड़ ध्यान देना है कि परमेश्वर हमन ला कैसे करे बर कहिथे। अउ ऐसे नो है कि पहली दिन ले ओकर समस्या हल करे मा लग जाएन हमन। जॉन, आप मसीही कलीसिया बर मूल्यवान हो, आभारी होथन। अब भी आप हमर प्रोग्राम में आथो, मैं आप ला सुरता देवाल चाहत हूँ कि जॉन के बड़ अकन शानदार शिक्षा है, बड़ बने किताब, ओकर वेबसाइट ले ज्यादा जानो और सुरता रखो। आप अपन विश्वास बांट सकथो, परमेश्वर ले सीखो कि आप ला वो कैसे, कौन ले तरीका ले करना है। जी हाँ, ओला स्वीकार करे जाही अउ लोग मन के जीवन ला बने बनाना है। चाहे आप अपन दफ्तर में हो या खरीदारी करत हो, हमन सबो जन ला परमेश्वर के प्रतिनिधि बने के बुलावा है अउ परमेश्वर के वचन ला जानना आप ला अपन विश्वास बांटे के तरीका ला लैस करही। 1 पतरस 3:15, कोनो तोर से तोर आशा के विषय में कुछ पूछे तो ओला जवाब दे बर हमेशा तैयार रहो। मोर विचार ले ई बड़ जरूरी है। हमर में आशा अउ आनंद होएल चाही, अउ जब लोग मन हमर से ओकर कारण पूछे, हमन ला जवाब दे बर तैयार होएल चाही, अउ यकीनन आप ऐसे कर सकथो। आप शायद कभू नइ जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान अउ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।